अंश दा मैसेज आवा, पक्का जित्तना ऐ अज्ज। अज्ज इंडिया ने गै जित्तना ऐ। जिन्ना मर्जी तुस दो दो अक्खां लाइयै दिक्खो। नेईं मम्मी, अज्ज इंडिया ने जित्तना गै जित्तना मैच। की निं देना? साढ़े इंडिया ने जित्तना ही अज्ज मैच। ओ मम्मी, अज्ज इंडिया पाकिस्तान दा मैच ऐ, अज्ज इंडिया ने जित्तना ऐ। हैलो, आई लैन देओ, अज्ज मिगी लग्गा लोक सारे मैच दिक्खा दे न मम्मी, बिजी होए दे अज्ज। मम्मा, लग्गे दा ते है पक्खा, हून केह् लां? हैलो, जै माता दी, राम राम। उषा देवी, हैलो बाई जी, नमस्ते। साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ? जै माता दी, राम राम। अज्ज मैच कौन कौन दिक्खा दा ऐ? अज्ज पूरी दुनिया जेह्ड़ी ना इंडिया ते पाकिस्तान दा मैच दिक्खा दी ऐ। ते बेशक्क निं दिक्खो तुस, मैच इंडिया ने जित्तना ऐ। अंश आखा, पक्का जित्तना ऐ अज्ज मैच इंडिया ने। किंग साहब आखा है, "भाई, हमें मैच का कोई शौक नहीं है।" शौक ते नेईं, पर इंडिया पाकिस्तान दा मैच ऐ, मैच इंडिया ने जित्तना ऐ। मंजू शर्मा, हैलो जी, हैलो। में बी लाए दा हा, हून बंद कीता। जिसलै चौथी विकेट उड्डी नी, में हून जित्ती गेदी इंडिया, हून इ'यां गै छड़ा पीना पौना ऐ। इंडिया ने जित्ती जाना मैच अराम कन्नै। हां, हिंदुस्तान ने गै जित्तना अज्ज। नेहा शर्मा, हैलो बाई जी, हैलो जी, हैलो। पल्लवी मन्हास, हैलो बाई, कैसे हो? साढ़ा हाल ते ठीक ऐ, तुस सनाओ अपना अपना। मंशू शर्मा, हैलो जी, राम राम, राम राम जी, जै माता दी सारें गी। राजपूत रोहित, हरि ओम महाराज, हरि ओम, हरि ओम, जय शंकर, जय शंकर। पल्लवी मन्हास, हम भी ठीक हैं। ठीक गै चाहिदा, माता रानी सारें गी ठीक ठाक रक्खै। तमन्ना शर्मा, जै माता दी जी, जै माता दी। पंकज शर्मा, जय श्री राम भाई जी, जय श्री राम जी, जय श्री राम। वीडियो बड़ी मस्त बनाते हो आप भाई, शुक्रिया भ्रा दा, किंग साहब। संजय कुमार, जै माता दी, अज्ज इंडिया जीतेगा, पाडर च मेला लग्गेआ, रुकदे ना मेरे पैर। स्हेई गल्ल ऐ, अज्ज इंडिया ने गै जित्तना ऐ। विजय शर्मा, सर, क्या हाल है? साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ। सुषमा देवी, जै माता दी, लेकिन लाइट नहीं उधमपुर भाई जी, मम्मी जी को नमस्ते। कोई गल्ल निं, भेजने आं तुसेंगी लाइट, भेजने आं इत्थुआं थोह्ड़ी जेही पैक पूक कराइयै। उधमपुर पुज्जी जानी ऐ परसों धोड़ी। इत्थुआं दूर आ ना जम्मू दा उधमपुर। मम्मा, तुसें राम राम आखा दे, जै माता दी आखा दे। पल्लवी मन्हास होर आखा दे, "आंटी जी ठीक ऐ?" हां, आंटी होर ठीक न, लाए दा पुत्तरा दी सेवा करने वास्तै। भोलू कुद्धर ऐ? भोलू बी इद्धर गै लेटे दा। कुलदीप राज मंडी, राम राम साहब जी, राम राम जी, राम राम। सोनिका शर्मा, राम राम जी, राम राम। तिल्लो तला आह्लेओ, केह् हाल ऐ? ठीक ठाक ओ? नेहा शर्मा, हेलो भाई जी, कैसे हो? नमस्ते आंटी जी को, कैसे हैं? हम एडवोकेट्स को कोई इंटरेस्ट नहीं है मैच में, बस लोगों के केस सॉल्व करने में इंटरेस्टेड हैं। हां, एह् बी गल्ल ठीक ऐ, तुसें फिर नोटें आस्तै ध्यान देआ दे नी। हां, तुसें फिर केस फिर फटाफट दड़ा दड़ पकड़ने, जित्थुआं नोट औन, उं'दे आह्ला मैंटें च करी ओड़ना तुसें साल्व के। कुलदीप चौधरी, हैलो रजत जी, कैसे? साढ़ा हाल ठीक ऐ जी, तुस सनाओ चौधरी साहब। इंस्टाग्राम आईडी क्या है भाई आपकी? सेम नाम ऐ चैनल दा, जम्मू दे डोगरे, इंस्टाग्राम आईडी बी। आज इंडिया ही जीतेगा महाराज, स्हेई गल्ल ऐ, अज्ज इंडिया ने गै जित्तना ऐ। ओह् मुंढा दा गै उ'नें टाइट करियै रक्खे दा, पाकिस्तान आह्लें गी हिल्लन गै नेईं हे देआ दे। जेल्लै पैह्ली बाल स्टार्ट होई, उसलै गै टाइट करी ओड़े दे हे, बड़े छड़के जे। स्कोर उं'दे आखै बनेआ कक्ख निं। जेल्लै में बंद कीता ते उसलै 94 पर चौथी विकेट उड्डी। ते में हून करी ओड़ने आं बंद, हून में इ'यां पीना पौना। एह् टुक्क टुक्क गै लाना, कोई चौके छक्के मारन तां ते हैन, ओह् पैह्लें गै लिद्द करी ओड़दे। कन्नै इंडिया कन्नै मकाबला थोह्ड़े आ पाकिस्तान आह्लें दा। मेरा नेम मनीष शर्मा ऐ। अच्छा जी, तुं'दा नाम मनीष शर्मा ऐ। विजय कुमार होर, भैया जी राम राम, सब ठीक ठाक है। आंटी जी केह् कर रहे हैं? आंटी होर लेटे दे न इसलै। हां, मिगी लगदा मम्मी ने, में पैरें च बैठे दा नी, ते मम्मी ने बस लत्त छोड़ी ओड़ी दी मेरे अग्गें। मम्मी आखा दी, "कन्नै गल्लां करी चल ते कन्नै इक हत्था कन्नै पैर दबाई चल।" में ठीक ऐ मम्मी, तुसें गे दोए कम्म होआ दे। महक, hello, first vlog is awesome। अच्छा जी, शुक्रिया। नेहा शर्मा, आपने लाइट क्यों ऑफ कर रखी है? नेईं जी, लाइट ऑन ऐ। एह् दिक्खो, लाइट ऑन ऐ साढ़ी, इद्धर बी ऑन ऐ ते उद्धर बी ऑन ऐ। न्हेरा थोह्ड़ा जेहा ओह् ऐ ना, डार्क ऐ ना होई गेदा, तां तुसेंगी लाइट ऑफ लग्गा दी। साहिल राजपूत, हैलो जी, हैलो। मम्मा बस? मम्मी, में आखेआ, में, "मम्मा बस।" मम्मी आखा दी, "नेईं, जिन्ने चिर बोला दा, इन्ने चिर दबाई चल, बस निं करनी ऐ।" खाना खा लिया आपने? हां, खाना ते खाई लेआ भाई, खाने दी पैह्लें फिकर पेई जंदी के? महक, होर बी ब्लॉग बनाया करो, your all family so funny। अच्छा, तुसें बुआ आह्ला ब्लॉग दिक्खेआ होना, है नी? तां गै तुस आखा दे ब्लॉग बना कर करो। शर्मा लक्षु, जल्दी जल्दी सास वाली वीडियो बनाओ, हम वेट कर रहे हैं। अच्छा, सस्सा नूंहा दा तुसें दिक्खना जड़ांगड़ा। अमन भारद्वाज, हैलो जी, हैलो। महक जैस, बुआ ने बड़ा तगड़ा तमाशा बनाया के ओह् लैब लग्गी दी ही उत्थै, पौंचे चुक्कियै आए न ओह् रक्खड़ी पाने वास्तै। नेहा शर्मा, मुझे भी आपके साथ एक ब्लॉग बनाना है प्लीज। जरूर जी, जरूर। बाबी हीर, होर भ्राऽ, केह् हाल ऐ तुआडा? साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ, ठीक ठाक हो ना? अस भी जम्मू में रहते हैं। अच्छा, पूरी डोगरी बोलो जां हिंदी बोलो? दीपाक्षी मेहरा, जय श्री कृष्णा जी, जय श्री कृष्णा। मंगा राम, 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 राम। जतिन गेमर, नमस्ते भाई जी, कैसे हो? फौजन की एक्टिंग अच्छी करते हो। अच्छा जी, शुक्रिया। संतोष कुमारी, हेलो सर, जय श्री राम जी। जय श्री राम, राम राम। बाबी हीर, हां जी बाई, बधिया। अमन भारद्वाज, बड़ा सावा गे। वर्मा जी, हेलो बाई जी। हेलो जी, हेलो। सुषमा देवी, मेरे हस्बैंड बोल रहे हैं कि ये लड़की है कौन जो जब भी आती है अपने हस्बैंड को और सास को कुछ ना कुछ बोलती। मैं बोला, शक्ल देखो, लड़का है बोलते हो। अच्छा, उ'नें फिर पूरी ओह् कंडैह् करियै निं ना दिक्खा दे होने हैन, ओह् छड़ा दपट्टा दिक्खा दे होने ना, ते कन्नै बाज सुना दे होने न। आरती चौधरी, हेलो भैया जी, जय माता दी, कैसे हो? साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ। राकेश जंगराल रेखा, क्या हाल है वीरे? फौजन दी वीडियो बना, देहरादून में हम सब आपके वीडियो देखते हैं। अच्छा जी, हून फौजनै दी वीडियो जेह्ड़ी ऐ ना, थोह्ड़ी जेही टाइम बाद आनी ऐ। हून दूए टॉपिक बी पकड़ने पौंदे गे। मिगी पूरे पूरे डोगरी आंदी ऐ भाई जी, बस। मिगी डोगरे लोक ते चाहिदे न, डोगरी बोलन खु'ल्लियै। धर्मेंद्र सिंह, राम राम जी, राम राम। मंशू शर्मा, मंगा राम तुंदा धरूटा पैह्ले से। अच्छा, तुंदे कोई नांऽ ऐ धरूटा पल्ला से। दीपाक्षी मेहरा, भाई जी वॉइस बहुत अच्छी है। अच्छा जी, शुक्रिया। बाबी हीर, भाई जी कल बल्ले कद्दू दे कोफ्ते बनाए थे फिर। आओ, गल्लें कन्नै जनानियां तुसें पता कोफ्ते छुड़ियै पकौड़े बनाई ओड़दियां गे। ते जेल्लै पुच्छो नी, "मम्मी केह् बनाया?" "ना, उ'ऐ में इ'यां गै हस्सा दी ही। पकौड़े कित्थूं बनाने, बेसन गै निं ऐ। हां, बेसन चलो में उट्ट नट्ट करङ, तेल गै निं ऐ, फ्राई कैह्दे करने?" में उ'ऐ दाल गै बनाई ऐ, जे खानी ते खा, ते नेईं खानी, जे पकौड़े गै खाने नी, ते तां तुसें भगवान ने हत्थ दित्ते दे नी, डोंडे हैन नी कन्नै लग्गे, ते लैओ बेसन ते बनाओ पकौड़े, ते कन्नै मिगी बी खलाओ हां, पता लग्गै भला इक दिन कि'यां बनदी ऐ रसोई बिच रुट्टी। फिर में बल्ले डोल, में नेईं मम्मी, ठीक ऐ, दाल गै खाई लैन्ने आं। हां, मम्मी आखा दी, "हून दाल गै खानी ऐ, जेल्लै में हून दो चार गल्लां मेरे कोला सुनियां ते हून तुसें दाल गै खानी ऐ, इ'यां बड़े तुसें नखरे औंदे न।" हैं मम्मा? हून निं बोला दे? हां, मम्मा आखा दी, जेल्लै परसा निच्चड़दा नी कदें, इद्धरा पकड़ा, फिर इद्धरा पकदा, फ्ही आखदे, "नेईं, ठीक ऐ मम्मी, दाल गै ठीक ऐ।" जतिन गेमर, भाई मैं भी फौजन हूँ, मुझे भी कुछ सिखा देना। सिक्खो, सिक्खो, वीडियो दिक्खो ते फिर सिक्खो। लाइट बी बंद होई गेई। वर्मा, जै चंडी मां दी। हैलो भैया जी, कैसे हो? साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ। संग्रामपुर आह्लेओ, ठीक ओ? साहिल राजपूत, भाई जी मैच देखो ना। मैच दिक्खा दा हा ते किश मैच इंटरस्टिंग निं बनेआ ऐ। ओह् इंडिया आह्ले, साढ़े हिंदुस्तान आह्ले उट्ठन गै निं दित्ता उ'नेंगी ते। 94 पर चार विकटां होई गेदियां 15 पर, ते महैं एह् ते मैच अक्खां बंद करियै जित्ती जाना इंडिया ने। पंजाबी सांग आह्ला आई गेआ भाई। दीपक कुमार, हैलो भाई, आपकी आवाज लड़कियों जैसी है। अच्छा, लड़कियां जैसी निं ऐ, लड़कियां आह्ली कड्ढनी पौंदी ऐ। पंजाबी सांग, ओ भ्रावा, पंजाबी सांग दे कैह्ली पिच्छें पेई गेदा, मेरी कैह्ली जेही तेही पुट्टा दा ऐ। आई गेई लाइट, आई गेई आ। सुन ले मम्मा, लाइट आह्ले, मिगी लग्गा लाइट आह्ले बी दिक्खा दे न। आ, कन्नै इंडिया पाकिस्तान दा मैच ऐ, अज्ज थोड़े लाइट बंद करी सकदे न। अच्छा, आरती चौधरी, आंटी जी कहाँ हैं? आंटी होर दिक्खो तुस, मस्त न, इसलै लेटे दे न। एह् दिक्खो, एह् दिक्खो, लत्तां दित्ती दियां, हैं, दबा दे आं। नवीन अंजू, राधा स्वामी भाई जी, राधा स्वामी जी, राधा स्वामी। आंटी जी कहाँ ऐ? आंटी होर इत्थै गै न। पल्लवी मन्हास, आंटी जी दिखाओ ना भाई। आंटी होर उट्ठा दे गै निं हैन, में केह् करां? फ्री फायर वीडियो, हैलो जी, हैलो। अंजू शर्मा, जै माता दी बाई जी और मामी जी नमस्ते। मामी होरें गी नमस्ते ते देगे, पर मामी होर उठङन सेही ते। बाबी हीर, मेरी मम्मी पता केह् बोलदी, क्हानी ते कहां तुआडे नी संगे बिच आंदी तेरे। केह् आखा दे ओ बाबी हीर, केह् आखा दे न? थोह्ड़ी हिंदी बोलो, मिगी डोगरी इन्नी प्योर बी निं औंदी ऐ। इंडिया ही जीतेगा। हां, इंडिया ने गै जित्तना भाई, इंडिया ने गै जित्तना ऐ। आरती चौधरी, अज्ज तुस मासी का फोन निं आया? अज्ज में उ'ऐ कल्ला आह्ला तुसें आखे दा ते हा स्विच ऑफ करना। स्विच ऑफ करी ओड़े दा में, पर हून मम्मी दा कोई पता निं, मम्मी ने लाल बटन दबाई रक्खना उसी, जिसलै धोड़ी टूं टूं निं ना होग। में, "मम्मी, ऑन होई गेआ हून।" मम्मी आखै, "नेईं, हाल्ली निं होआ, जिसलै घैंटी बज्जग, फ्ही ऑन होना।" में, "मम्मी, घैंटी ओह् मलांगन नंबर तां होना, बजदी घैंटी इ'यां कुत्थै बज्जनी?" राहुल शर्मा, नमस्ते बाई जी, नमस्ते। आरती रजनी डिगरा, जय गुरुदेव जी, जय गुरुदेव जी। अंजू शर्मा, हमारी तो बंद है लाइट। लाइट अज्ज घट्ट गै बंद होनी ऐ, की के इंडिया पाकिस्तान दा मैच चला दा ना, सारे लोक इसलै टीवी अग्गें बैठे दे न। राकेश जंगराल, मार्च महीने में मेरी वाइफ भी बोल रही है कतर में जाना है। और नंद बज्झे दा तुसें फौजियें, ऐं, लाड़ियें गी घुमाओ, कन्नै आपे बी घूमो। नंद बज्झे दा इत्थै केह् ऐ? कन्नै लैंह्गा लै दे मैंह्गा, बेमर जानेआ, है नी? लैंह्गे दा बड़ा शौंक ऐ। रिया शर्मा, हैलो बाई जी, नमस्ते। नमस्ते जी, नमस्ते। रजनी जी, बाई जी, नमस्ते। अंजलि राजपूत, राम राम जी, राम राम। दीपाक्षी मेहरा, आंटी जी को नमस्ते बोलना बाई जी। मम्मा, आंटी होर तुसें सारे नमस्ते करा दे, राम राम करा दे। राम राम तुसें, राम राम सारे। मम्मी आखा दी सारें गी राम राम ते जै माता दी मेरी तरफ दा बोली ओड़ो। हां। पवन कुमार, हैलो जी। साहिल राजपूत भाई, कल स्ट्राइक है जम्मू में। आखा दे ते हैन भाई, सुनेआ ते है, आखा दे ते हैन स्ट्राइक ऐ। शीतल शर्मा, बाई जी मैं बहुत दिन बाद आई हूँ। कुत्थै गेदे हे तुस? संतोष कुमारी, सर आंटी जी कहाँ हैं? आंटी होर उट्ठन तां ना, मम्मा उट्ठो ते स्हेई। पवन कुमार, how are you? आय हाय, एह् मी इन्नी अंग्रेजी मारी ओड़गे, में कु'यां जवाब देना ऐ? मंशू शर्मा, आंटी को बोलो भजन बोलें। अच्छा, भजन आह्ले बी I गे भाई। रजनी, आप कहाँ हो? अस इसलै घर आं। तुसें जेकेपी बिच फिट होए दे? ना भाई, जेकेपी च कुत्थै फिट होए दा? जेकेपी च फिट होए दा होंदा, फिर इत्थै थोड़े औना हा, फिर कुतै ड्यूटी करा दे होना हा। हमारी भी लाइट बंद ऐ। कोई गल्ल निं, आई जंदी ऐ लाइट। ओह् थोह्ड़ी मश्हूरियां आई दियां होनियां नी मैचै बिच। एह् मेरे आए निं दे। बड़ा मम्मा, एह् राम राम करो। ए राम राम भाई सारें गी, जै माता दी, राम राम। आखा दे आंटी होर आवा दे की निं हैन? असें लब्भा दे निं कोई बी, अस केह् करचै? मम्मा, एह् तुसें निं, तुस ते, तुसें दिक्खा दे न, तुस निं दिक्खी सकदे उ'नेंगी। अच्छा। हां। असें निं मिलना उं'दे कन्नै, उ'नें गै साढ़े नै मिलना। ओह् मिली सकदे न, पर फिर दूई कालिंग होंदी, वीडियो कॉल। अच्छा, अच्छा। ठीक ऐ फिर। एह् सारें गी राम राम ही भाई, राम राम सारें गी। सारें गी मम्मी होर आखा दे राम राम ते जै माता दी। हां। कार्तिक शर्मा, राम राम बाई जी, राम राम। स्ट्राइक नहीं है कल। दिक्खी लैओ, स्ट्राइक है नहीं है, कोई आखा दा है, कोई आखा नहीं है। शीतल शर्मा आखा दे, एग्जाम चल रहे थे मेरे। पढ़ो भाई पढ़ो, नौकरियां तुसें पता ते है कि'यां न थ्होआ दियां अज्जकल। 12 लक्ख रपेआ होऐ ते नौकरी लब्भनी ऐ, इ'यां कुत्थै लब्भनी नौकरी? पूनम संब्याल, राम राम भाई जी, राम राम। विश कर दो। बैस्ट ऑफ लक ji, best of luck. Aarti Chaudhary, aunty जी नमस्ते। केह् खाद्धा अज्ज फिर तुसें? अज्ज खाद्धे आलू ते फुलके, कन्नै देहीं। जम्मू दा डोगरा, किन्नी ठंड ऐ तुआडे साइड बिच? बड़ी रजाई लैती दी ऐ। रजाई फिर तुसें पता, में ठंड लग्गी जंदी तौले गै। मम्मी होरें एसी बी लाए दा नी, 18-20 पर रक्खे दा होंदा, ते फिर मिगी ठंड लग्गी जंदी। मम्मी आखै, "एह् कमजोर ऐ ना बचैरा।" पल्लवी बनास, राम राम जी, राम राम। अंजू शर्मा, राम राम जी, राम राम। मंशू शर्मा, लाइट आ गई है। साढ़ी बी I गेई ऐ। फ्री फायर वीडियो, हैलो। भ्रावा, सांग दे पिच्छें कुत्थै पेई गेदा ऐं? मी काके दे सांग नेईं औंदे। आईएएस की त्यारी चल रही है। तां ठीक ऐ भाई, तां सलूट ऐ तुसेंगी। अस ते इ'यै प्रार्थना करगे कि साढ़ी जम्मू दी कुड़ी ऐ ते आईएएस दी पेपर जेह्ड़ा क्लियर करी ओड़ै ते तौले तौले अफसर बनै। फ्ही जेह्ड़े लोक एह् करदे नी, रिश्वत बगैरा लैंदे नी, उं'दे पर शैल सख्ती होऐ। यार, स्ट्राइक कल जम्मू, राजपूत बोलो की? राजपूत आह्लें दी बी ऐ, जेह्ड़ी महाराजा हरि सिंह दी छुट्टी निं देआ दे हैन, ओह्दे बिच बी ऐ किश, किश जेह्ड़ा बाह्र आह्लें बी स्ट्राइक ऐ। देहीं निं खा करो रातीं। मी भाई दिक्खो हां, फुल्का जेह्ड़ा ना देहियें बगैर ढलदा गै निं ऐ। देहीं जेह्ड़ा होंदा ना, लिक्विड होंदा नी, ते मम्मी ने सब्जी जेह्ड़ी होंदी थोह्ड़ी इ'यां बनाई दी होंदी जे, जां सवेरे आह्ली फिर शामीं बी खलाई ओड़दे, ते ओह् फिर देहियें कन्नै ढालनी पौंदी। दीपाक्षी मेहरा, राम राम जी, राम राम। फ्री फायर वीडियो, हाय हाय भ्रा हाय। मम्मा, तुसें करनी कोई गल्ल बात गै? ते फिर दिक्खा दे तुस। मम्मा दिक्खा दा में भला, दिक्खा दी आं भला में करा केह् ऐ एह्? मम्मा, में गल्ल बात करां, एह् पढ़ा, इत्थै आवा दे होंदे, कमैंट आवा दे होंदे, पढ़ो हां भला। किन्ने कमांडो? मम्मी कमैंट आखा, मम्मी आखा, "किन्ने कमांडो आए?" मम्मी, कमांडो निं होंदे, कमैंट होंदे। मम्मी आखे, "मिगी केह् पता, मिगी छड़े कमांडो पता।" सादे लोक आ, असें नी एह् बड़ी बसाखियां। चल फिर हम पढ़ने आं, फिर आपकी भी सिफारिश कर देंगे। चलो भाई, जि'यां तुस ठीक समझो। अंकुश शर्मा, नाइस। जम्मू दा डोगरा, पानी बिच धुप्प दे खाओ करो देहीं, रैह्न देआ करो। पल्लवी मन्हास, भाई आप कितने भाई बहन हो? अस दो भ्राऽ ते इक भैन। नौकरी के लिए, ठीक ऐ जी, नौकरी वास्तै मेरी सफारश करगे ओ? मेरी बी करी ओड़ो। मम्मी होर आखा, "मेरी बी करी ओड़ेओ फिर।" वीर को शेयर करो सब के सब, 20K subscriber होने चाहिए। हां, स्हेई गल्ल ऐ भाई, 17K subscriber होई गेदे, कोई मेह्नत बी करो, तुस बी करो मेह्नत, 20K subscriber कराओ। लक्ष्मी देवी बाला से जुड़े हैं। अच्छा जी, बाला मम्मी दा नांऽ ऐ। पता निं, लक्ष्मी देवी कोई खुआड़े आह्ले न मेरे ख्याल च। आहो, मासी लक्ष्मी। आहो, कर लैओ फिर गल्ल। एह् लक्ष्मी मासी होनी ऐ तां। हां, लक्ष्मी मासी। ओ मासी, ठीक ठाक ओ? राम राम कन्नै। अच्छा, तुं'दी मासी ऐ? आहो, मासी गै लगदी ऐ। अच्छा, मेरी मम्मी दी मासी फिर मेरी नानी होई ना। आहो। इ'यां गल्ल करो ना, में सोचेआ मेरी मासी ऐ। तूं आखा खुआड़े आह्ली ऐ। हां, उत्थुआं गै न। कीर्ति जी, हेलो, कोई भी सॉन्ग नहीं। पूजा पठानिया, हेलो बाई जी, राम राम, राम राम जी, राम राम। फिर पार्टी कित्थे देओगे? पार्टी इत्थै होनी साढ़े घरै बिच गै। कमांडो दे कमेंट, कोई चक्कर नहीं, बड़ों का आशीर्वाद होना चाहिए। ओह् गल्ल स्हेई आखी तुसें। मम्मी जी नू मेरा नमस्ते। ठीक ऐ जी मम्मी, नमस्ते। मम्मा, तुसें नमस्ते करा दे। ए, राम राम तुसेंगी। जै माता दी ते राम राम मम्मी होर आखा दे। हां। आंटी जी को बोलो इंडियन आइडल में भेजो। आंटी होर इंडियन आइडल च पुज्जी गे ते में कोह्दे कोला गोआना फिर? मी बी कोई चाहिदा नी। ए बच्चा, एह् गल्ल निं आखेओ। में इ'यां छड़ी टाइम पास करने आह्ली। आंटी होर इंडियन आइडल च भेजी ओड़ेआ ते में कोह्दे कोला गोआने? मी इन्ने आंदे निं गाने, नेईं भजन औंदे। नेईं अस कलाकार, नेईं अस सिंगर, घर गै रड़ पराड़े करने ई ते टाइम पास करने ई बस। मंशू शर्मा, जैस, हाँ, मेरा नाम तोमर ऐ। राम राम जी, राम राम, जै माता दी। अंकुश शर्मा जी। नितिन ठाकुर, सो क्यूट आंटी जी, बहुत भोले हैं। आंटी होर भोले न, तुसें निं ना पता किन्ने भोले न। सवेरै दिक्खेओ कदें तमाशा। जेकर इक बाजै च निं उट्ठां में, मेरी ते शामत आई जंदी, में ना सोने जोड़ा रौह्ना, ना उट्ठने जोड़ा। दिक्खो, अज्जकल जेह्ड़ा जमाना ऐ, थोह्ड़ा बच्चें पर ना सख्ती रक्खनी पौंदी मां प्यो ने। नेईं रक्खो ते बच्चे बड़ी दूर गै जंदे टुरी, कम्म खराब होई जंदे। ओह् इस समें दे जागे दे होए ना, फ्ही निं रोना पौंदा। जेह्ड़े समें दे मां प्यो नेईं जा दे, उ'नें फिर पूरी उमर जिंदगी तक रोना पौंदा। इस बास्तै समें दे जागे दे बंदा खरा रौंह्दा। टैमा दा गड्डी चढ़े दा होऐ ते बेल्ले सिर पुज्जी जंदा। हां। बेटैमा चढ़ै ते फ्ही नेईं अग्गें जोड़ा, नेईं पिच्छें जोड़ा। हां, बस, बस। पर मम्मी, में, मम्मी, सुत्ते दा होना, मिगी कैह्ली ठुआलदे होंदे ओ? सुत्ते दा हून एह् थोह्ड़ा भाई, सुत्ते दा 11 बजे उट्ठना, 9 बजे उट्ठना। 11 बजे थोह्ड़े उट्ठना होना, 8 बजे उट्ठना होंदा। 8 बजे उट्ठना, 9 बजे थोह्ड़ा मता माऊ कन्नै जरा मासा टईं टूईं कराई, न्हाते धोते, मत्था पूजा पाजा कीती, उ'नें अपना नाश्ता कीता, फ्ही गे शैल। ठीक ऐ। घर बी दिक्खना, कम्म बी दिक्खना, हर इक सिस्टम कन्नै चलना सारा, सब किश कन्नै कन्नै चलाना। ठीक। इक्कै छड़ी पैंट लाइयै ते इक्कै कम्म दिक्खियै थोह्ड़े सिद्धे च बंदा पुज्जी जंदा। ठीक, ठीक, ठीक। सज्जै खब्बै सारा दिक्खना। ठीक, ठीक, शांत र'वो मां, शांत। आहो। शांत मामा, कूल। शांत गै, पर जे नेईं बोला, पढ़दे पढ़ा दे तुस। मम्मा शांत, मम्मा दिक्खा दे सारे। कोई गल्ल निं, प्यारे, ओह् बी साढ़े गै बच्चे, भैनां भ्राऽ न, दिक्खा दे, कोई अपने न गै दिक्खा दे। नेईं मम्मा, फिर इं'दे सामनै थोह्ड़ा निं ना, थोह्ड़ा करा करो ना। ठीक ऐ, केह् गल्ल? ओ, बस, बस, मम्मी, बस। इन्ने च गै बस। पूनम संब्याल आंटी जी कितने सुंदर हैं। ओह् ते हैन, ओह्दे कोई शक्क निं ऐ। आरती चौधरी आंटी जी बहुत ही अच्छे भजन गाते हैं, गाते हो आप। अच्छा जी, शुक्रिया। कीर्ति शर्मा, हेलो सर, बहुत अच्छी वीडियो होती है आपकी, शुक्रिया। भाई जी, आप जैसा तो कोई गाना गा ही नहीं सकता। ओह् गल्ल ते बिल्कुल स्हेई आखी मेरी भैन ने। अंकुश शर्मा, आंटी जी को कोई भजन सुनाओ। मम्मी, कर लैओ चेता। मनप्रीत कौर, नमस्ते आंटी जी। नमस्ते जी, नमस्ते। आंटी जी, तुसी थोह्ड़ी च खु'ल्ल दित्ती तां गै एह् जेह् कम्म करदे न। हां, एह् बी गल्ल स्हेई ऐ। मम्मी ने निं दित्ती खु'ल्ल, एह् खु'ल्ल में स्टार्टिंग दा गै करना ऐ। अंजू शर्मा बड़ा हस्सा दे न। आरती चौधरी, ओ यार भैया जी, सबके पेरेंट्स एक जैसे ही हैं। ओह् ते गल्ल ठीक ऐ भाई। दिक्खो हां, जे मां प्यो सख्ती निं करन ते जागत टेढे होई जंदे। अज्जकल दे जागतें दा तुसेंगी पता बी ऐ किन्ने शरारती न, इ'यां रस्ता जंदे खुत्ता लैंदे जंदे न। ते मेरी मम्मी ने इक्कै गल्ल समझाई दी, सिद्धे जाना ते सिद्धे औना। आहो। एह् स्याने दी गल्ल गै इ'यै होंदी। मत कुसै कन्नै छेड़ा खांडी करें, मत कुसै कन्नै शरारत बनाएं। अज्जकल जमाना निं ऐ इ'यै जेहा, सिद्धे जाना ते सिद्धे घरै गी औना, नेईं खब्बै दिक्खना, नेईं सज्जै दिक्खना। में मम्मी मोटरसैकल पर जन्ना होन्ना, हून खब्बै सज्जै में गड्डी बी निं दिक्खनी ऐ। मम्मी आखी, ओह् निं आखने दा मतलब ऐ, खब्बै सज्जै गड्डी ते दिक्खनी, इ'यां निं कुसै गी दिक्खना। में मम्मा ठीक ऐ। दिक्खना बी ऐ अपने भैनें भ्राएं आह्ला लेखा। मंशू शर्मा, लक्ष्मी जी, हां जी, मम्मी होरें पछानी लेआ तुसें। भाभी हीर, बीर जी आखा लग्गा दे करो मम्मी अपनी दे, फिर ओह् आशीर्वाद दिंदे सानू ते छड़ियां गालां पौंदियां न। मम्मी दी जेह्ड़ियां गालां बी जेह्ड़ियां होंदियां ना, ओह् बी आशीर्वाद होंदा। उसी फुल्ल समझियै इ'यां लेई लैना सिरा दे उप्पर। इ'यै गालां खाने वास्तै में मम्मी कन्नै इ'यां थोह्ड़ियां शरारतां करना पौंदियां। लक्ष्मी जी बोल रहे हैं, भजन बोलो। मम्मा, सारे जने भजन हीखी बैठे दे न। अच्छा, ओह् मम्मी कुतै जंदी निं ऐ ते इ'यै पिछले पुछले गै। हां, जम्मू दा डोगरा आखा दा ऐ, आहो सिद्धे जाओ भावा, अग्गें गड्डी ते तो ठोक जाए। हां, बी गल्ल ठीक आखी। ना, ओह् ते में दिक्खना, मम्मी हुंदे आखने थोह्ड़े जाना भाई, सिद्धे जाना, सिद्धे औना। खब्बै सज्जै बी दिक्खना होंदा, कुतै गड्डी गै निं आवा दी होऐ। ओह् नेईं, थोह्ड़े बौरे बनना। नेईं मम्मा, ओह् ठीक। समझने आह्ले समझी लैंदे न। हां, ठीक ऐ मम्मा, तुस ठीक आखा दे, तुस ठीक आखा दे, तुसें थोह्ड़े आखा में गलत। हां, ठीक आ। तुसें गलत थोड़े आखना। जेह्ड़ा अजकल समां ना, जमाना। अगर गलती किसी की होगी ना, फिर भी घर वाले बोलते हैं आपकी ही है गलती। हां, बी गल्ल ठीक ऐ। एह् जोर जबरदस्ती दा सौदा ऐ। खब्बे सज्जे गड्डी दिक्खी होर किश निं। हां, एह् बी गल्ल स्हेई ऐ। जीवल तो जाओ सिद्धे। हां, जीवल दा जाना सिद्धे। आंटी प्लीज बताओ, फिर मैंने सोना है, सुबह 4 बजे ड्यूटी पे जाना है। तुसें केह् सुनना भाई, अंकुश शर्मा होर? मम्मा सनाओ फिर कोई, जेह्ड़ा में तुसेंगी आखेआ हा सवेरै भजन। केह्ड़ा आखेआ हा? कृष्ण भगवान दा निं आखेआ हा? कर लैओ चेता फिर। अच्छा, भजन, हां, भजन, भजन, मम्मा, भजन सुनने आस्तै बैठे दे लोक। होर तुसें चेता भुल्ली गेआ? जम्मू में कहाँ रहते हो सर? अस रौह्ने आं कोट भलवाल। कोट भलवाल रौह्ने आं, कोट भलवाल, जम्मू। तुस सारें दे कमैंट पढ़दे वीर जी? हां भाई, सारें दे पढ़ने पौंदे, नेईं ते फिर जिसलै लाइव सैशन खत्म होई जंदा, फ्ही ओह्दे बाद च लोक कमैंट करदे, "भाई, साढ़ा कमैंट की निं पढ़दे तुस?" हां, दिक्खी, मम्मा जी आई गेई, चेता आई गेआ भजन। दिक्खेआ मम्मा, तुसें पता, मिगी पता चेता आई जाना ऐ। चलो फिर, हून मम्मी होरें केह् पता भुल्ली निं जा, इस्सै गल्ला हून मम्मी होरें गी आखने भला सनाओ, मम्मा सनाओ फिर। अरे, मी एह् टूटियां निं ला। एह् टूटियां मम्मा तुसें केह् आखा दियां? मी है निं छिट्टी लगदियां एह्। चलो सनाओ फिर। बोलिए बांके बिहारी लाल की जय। जय। राधा रानी सरकार की जय। श्याम सुंदर मुरली वाले की जय। तू की जाने सांवरिया की दुखड़े होंदे ने, ओ दिल तड़फे मेरे नैन रोंदे, नैन रोंदे ने। तू की जाने सांवरिया की दुखड़े होंदे ने, ओ दिल तड़फे हर बेले मेरे नैन रोंदे ने। ओ दिल तड़फे हर बेले मेरे नैन रोंदे ने। ओ तू की जाने सांवरिया की पीड़ पराई ऐ, ओ तू की जाने सांवरिया की पीड़ पराई ऐ। ओ अपने अपने मतलब दे सब भैना भाई ने, ओ अपने अपने मतलब दे सारे भैना भाई ने। अपने अपने मतलब नू सब गले लगांदे ने, ओ अपने अपने मतलब नू सब गले लगांदे ने। ओ दिल तड़फे हर बेले मेरे नैन रोंदे ने, ओ दिल तड़फे हर बेले मेरे नैन रोंदे ने। ओ जैह्र प्याला देख के कोई मीरा रोंदी ऐ, ओ जैह्र प्याला देख के कोई मीरा रोंदी ऐ। ओ मेरी हो जांदी लाज, ओ श्री कृष्ण पुकारदी ऐ। ओ मेरी हो जांदी लाज, ओ श्री कृष्ण पुकारदी ऐ। ओ जैह्र प्याले दे विच मेरे भगवान दर्श दिखांदे ने। ओ जैह्र प्याले दे विच भगवान दर्श दिखांदे ने। ओ दिल तड़फे हर बेले मेरे नैन रोंदे ने। ओ दिल तड़फे हर बेले मेरे नैन रोंदे ने। ओ कोई जाने सांवरिया की दुखड़े होंदे ने। ओ दिल तड़फे हर बेले मेरे नैन रोंदे ने। ओ दिल तड़फे हर बेले मेरे नैन रोंदे ने। ओ तत्ता खंबा देख के प्रहलाद जी रोंदे ने। ओ तत्ता खंबा देख के प्रहलाद जी रोंदे ने। ओ मेरी हो जांदी लाज, ओ श्री कृष्ण पुकारदे ने। ओ मेरी जांदी लाज, ओ श्री कृष्ण पुकारदे ने। ओ कीड़ी दा रूप बनियै प्रभु जी दर्श दिखांदे ने। ओ कीड़ी दा रूप बन के प्रभु जी दर्श दिखांदे ने। ओ दिल तड़फे हर बेले मेरे नैन रोंदे ने। ओ दिल तड़फे हर बेले मेरे नैन रोंदे ने। ओ तू की जाने सांवरिया की दुखड़े होंदे ने। ओ तू की जाने सांवरिया की दुखड़े होंदे ने। ओ दिल तड़फे हर बेले मेरे नैन रोंदे ने। ओ दिल तड़फे हर बेले मेरे नैन रोंदे ने। ओ खट्टे मिट्ठे बैर दिक्ख के पिलनी रोंदी ऐ। ओ खट्टे मिट्ठे बैर दिक्ख के पिलनी रोंदी ऐ। ओ बैर खाई लैओ राम जी, श्री कृष्ण पुकारदी ऐ। ओ बैर खाओ श्री राम, ओ श्री राम पुकारदी ऐ। ओ पैरां दे बिच आके भगवान भोग लगांदे ने। ओ खट्टे मिट्ठे बैरां दे प्रभु भोग लगांदे ने। ओ दिल तड़फे हर बेले, मेरे नैन रोंदे ने। ओ दिल तड़फे हर बेले, मेरे नैन रोंदे ने। ओ भरी सभा बिच देख गो द्रौपता पुकारदी ए। ओ भरी सभा बिच पेई द्रौपता पुकारदी ए। ओ मेरी ओ लुटदी लाज, ओ श्री कृष्ण पुकारदी ए। ओ मेरी ओ लुटदी लाज, ओ श्री कृष्ण पुकारदी ए। ओ भरी सभा बिच आके भगवान लाज बचांदे ने। ओ भरी सभा बिच आके प्रभु मेरे लाज बचांदे ने। ओ दिल तड़फे हर बेले, मेरे नैन रोंदे ने। ओ दिल तड़फे हर बेले, मेरे नैन रोंदे ने। ओ तूं की जाने सांवरिया की दुखड़े होंदे ने। ओ दिल तड़फे हर बेले, मेरे नैन रोंदे ने। ओ दिल तड़फे हर बेले, मेरे नैन रोंदे ने। बोल बांके बिहारी लाल की जय। राधा रानी सरकार की जय। सियापति रामचंद्र भगवान की जय। ओ बिना राम दे अड़ीके ना छड़ां मी जिंदड़ी। ओ बिना राम दे अड़ीके ना छड़ां मी जिंदड़ी। ओ भामें लक्खां होन दुखड़े ते इक ऐ नमानी जिंदड़ी। ओ भामें लक्खां होन दुखड़े ते इक ऐ नमानी जिंदड़ी। ओ राम नाम ने ही पार करानी जिंदड़ी। ओ राम नाम ने ही पार करानी जिंदड़ी। ओ लेके राम दा तू नाम ना भुलाई बंदेआ, लेके राम दा तू नाम ना भुलाई बंदेआ। ओ हीरा जनम ना मिट्टी च गवाई बंदेआ, ओ हीरा जनम ना मिट्टी च गवाई बंदेआ। ओ तेरे कर्मां ने पार करानी ओ जिंदड़ी, ओ तेरे कर्मां ने पार करानी ओ जिंदड़ी। ओ इस्सै राम दे अड़ीके ना छड़ां मी जिंदड़ी, ओ बिना राम दे अड़ीके ना छड़ां मी जिंदड़ी। ओ जेड़ा पिलनी दे झूठे बैर खाके रज्जेआ, जेड़ा पिलनी दे झूठे बैर खाके रज्जेआ, ओ महाभीम जी दे रोम रोम बिच बस्सेआ, ओ महाभीम जी दे रोम बिच बस्सेआ। ओ इस्सै राम ने ही पार करानी जिंदड़ी, ओ इस्सै राम ने ही पार लगानी जिंदड़ी। ओ बिना राम दे अड़ीके ना छड़ां मी ओ जिंदड़ी, ओ बिना राम दे अड़ीके ना छुड़ां मी जिंदड़ी। ओ अंत बेले कोई नी तेरे संग जाना, अंत बेले कोई नी तेरे संग जाना। ओ बस नाम दा खजाना तेरे कम्म आना, ओ बस नाम दा खजाना तेरे कम्म आना। ओ तेरे कर्मां ने पार करानी ओ जिंदड़ी, ओ तेरे कर्मां ने पार करानी ओ जिंदड़ी। ओ बिना राम दे अड़ीके ना छुड़ानी ओ जिंदड़ी। ओ भामें लक्खां होन दुखड़े ते नमानी ओ जिंदड़ी। ओ राम राम ने ही पार लगानी ओ जिंदड़ी। ओ राम राम ने ही पार लगानी जिंदड़ी। बोल बांके बिहारी लाल की जय। राधा रानी सरकार की जय। ओ बंदेआ, दिल ना किसी दा दखावीं, ते दिलां विच रब बसदे। ओ बंदेआ, दिल ना किसी दा दखावीं, ते दिलां विच रब बसदा। ओ कानू करना ऐ मेरो मेरी, ओ नेईं तेरी ऐ ना मेरी। ओ कानू करना ऐ मेरो मेरी, एह् नेईं तेरी ऐ ना मेरी। ऐंत समें औना बंदेआ, आखर मिल जानी मिट्टी दी ढेरी। ओ बंदेआ, दिल ना किसी दा दखावीं, ते दिलां विच रब बसदा। ओ बंदेआ, दिल ना किसी दा दखावीं, ते दिलां विच रब बसदा। बंदेआ, दिल ना किसी दा दखावीं, ते दिलां विच रब बसदा। ओ अगर किसी को कांटा चुभे, तू दर्द खुद महसूस कर। अगर किसी को कांटा चुभे, तू दर्द खुद महसूस कर। ओ ना बंदे किसी से दुश्मन बन, ना किसी से बैर कर। ओ ना बंदे किसी से दुश्मन बन, ना किसी से बैर कर। ओ बंदेआ, दिल ना किसी दा दखावीं, ते दिलां विच रब बसदे। ओ बंदेआ, दिल ना किसी दा दखावीं, ते दिलां विच रब बसदा। ओ बंदेआ, दिल ना किसी दा दखावीं, ते दिलां विच रब बसदा। ओ बंदेआ, दिल ना किसे दा दखावीं, ते दिलां विच सब बसदा। खुआंदे ने, ओ लोकां दियां बोलियां सैह् सैह् जांदे ने। ओ जेह्ड़े इस दुनिया तू चंगा मंदा खुआंदे ने, ओ लोकां दियां बोलियां सैह् सैह् जांदे ने। ओ अग्गे जाके उनां दी जित्त होनी, ओ जेह्ड़े इस जहान तू हार जांदे ने। ओ अग्गे जाके उनां दी जित्त होनी, हार जा। ना किसी दा दखावीं, ते दिलां विच रब बसदा। ओ बंदेआ, दिल ना किसी दा दखावीं, ते दिलां विच रब बसदा। ओ बंदेआ, दिल ना किसे दा दुखाईं, ते दिलां विच रब बसदा। बोल बांके बिहारी लाल की जय। राधा रानी सरकार की। श्याम सुंदर भगवान की जय। मोर मुकुट मुरली वाले की जय। मम्मी, कभी प्यासे को पानी। कभी प्यासे को पानी पलाया नहीं, बाद में अमृत पलाने का क्या फायदा। कभी प्यासे को पानी पलाया नहीं, बाद में अमृत पलाने से क्या फायदा। वो कभी गिरते हुए को उठाया नहीं, बाद आंसू बहाने का क्या फायदा। ओ कभी गिरते हुए को उठाया नहीं, बाद में आंसू बहाने का क्या फायदा। मैं ते मंदर गया, हरिद्वार गया, मैं ते काशी गया, हरिद्वार गया, ओथे न्हाते ही मन में ख्याल आ गया। ओ गंगा न्हाते ही मन में ख्याल आ गया। ओ तन को धोया मगर मन को धोया नहीं, तन को धोया मगर मन को धोया नहीं। ओ फिर गंगा नहाने का क्या फायदा, ओ फिर गंगा गंगा नहाने का क्या फायदा, हो कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद में अमृत पिलाने का क्या फायदा, हो कभी प्यासे को पानी पिलाया, बाद में अमृत पिलाने का क्या फायदा। हो मैंने दान किया, मैंने जप तप किया, मैंने दान किया, मैंने जप तप किया। ओ दान करते ही मन में ख्याल आ गया, ओ दान करते ही मन में ख्याल आ गया। ओ कभी भूखे को खाना खिलाया नहीं, ओ कभी भूखे को खाना खिलाया नहीं। ओ दान लाखों का करने का क्या फायदा, ओ दान लाखों का करने का क्या फायदा, ओ कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद में अमृत पिलाने से क्या फायदा। कभी गिरते हुए फायदा, ओ बाद में आंसू बहाने का क्या फायदा। ओ मैंने वेद पढ़े, मैंने शास्त्र पढ़े, मैंने वेद पढ़े, मैंने शास्त्र पढ़े। ओ वेद पढ़ते ही मन में ख्याल आ गया, ओ वेद पढ़ते ही मन में ख्याल आ गया। ओ सेवा माँ बाप की मैंने की भी नहीं, ओ सेवा माँ बाप की ओ मैंने की भी नहीं। ओ फिर वेद पढ़ने का गै क्या फायदा, ओ फिर वेद पढ़ने का क्या फायदा। ओ कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, ओ बाद अमृत पिलाने से क्या फायदा। ओ कभी गिरते हुए को उठाया नहीं, बाद आंसू बहाने से क्या फायदा, ओ बाद आंसू बहाने से क्या फायदा। बोल बांके बिहारी लाल की जय। सब पवन सुत हनुमान की जय। सियापति रामचंद्र भगवान की जय। ओ लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। ओ चढ़ेआ चढ़ाया जेड़ा गुरां दी शरणी आया, उसनू लाल रंग चढ़ेआ। ओ गुलाबी रंग चढ़ेआ, ओ ए रंग चढ़ेआ मीरा माई नू, ए रंग चढ़ेआ, ओ मीरा माई नू। ओ मीरा करे कलोल, मेरा श्याम मेरे कोल, मैनू किसे दी ना लोड़, मैनू लाल रंग चढ़ेआ, ओ लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग, जय हो, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। ओ चढ़ेआ चढ़ाया जेड़ा गुरां दी शरणी आया, उसनू लाल रंग चढ़ेआ। ओ लाल रंग चढ़ेआ, गुलाबी ओ रंग चढ़ेआ, हे रंग चढ़ेआ पिलनी माई नू, हे रंग चढ़ेआ पिलनी माई नू। ओ पिलनी करे कलोल, मेरा श्याम मेरे कोल, मैनू किसे दी लोड़, मैनू लाल रंग चढ़ेआ, ओ लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, ओ चढ़ेआ चढ़ाया जेड़ा गुरां दी शरणी आया, उसनू लाल रंग चढ़ेआ, ओ लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, ए रंग चढ़ेआ द्रौपदा नारी नू, ए रंग चढ़ेआ द्रौपदा नारी नू। ओ द्रौपदा करे कलोल, मेरा श्याम मेरे कोल, मैनू किसे दी लोड़, मैनू लाल रंग चढ़ेआ, ओ लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। ओ चढ़ेआ चढ़ाया जेह्ड़ा गुरां दी छन्नी आया, उसनू लाल रंग चढ़ेआ। ए रंग चढ़ेआ धन्ने भगत नू, धन्ना करे कलोल मेरा श्याम मेरे कोल, मैनू किसे दी ना लोड़, मैनू लाल रंग चढ़ेआ, ओ लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। हां, ए रंग चढ़ेआ ते भगत प्रहलाद नू, ए रंग चढ़ेआ। आ भगत प्रहलाद, प्रहलाद करे कलोल मेरा श्याम मेरे कोल, किसे दी ना लोड़, मैनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। ओ लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। ए रंग चढ़ेआ सारी संगत नू, ए रंग चढ़ेआ। ओ सारी संगत, संगत करे कलोल मेरे सतगुरु मेरे कोल, मैनू किसे दी ना लोड़, मैनू लाल रंग चढ़ेआ, ओ लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। बोल बांके बिहारी लाल की जय, राधा रानी सरकार की जय, श्याम सुंदर भगवान की जय। ओ कदी साढ़ी भी गली बल आ, ओ बंसरी बालड़ेआ, कदी साढ़ी भी गली बल आ, ओ बंसरी बाल आ, ओ साढ़े घर बिच फेरा भी पा, ओ मुरलियां बालड़ेआ, साढ़े घर बिच फेरा पा, ओ मुरलियां ओ रोज मैं तेरे मंदर जावां, रोज मैं तेरे मंदर जावां, रोज मैं तैनूं हाल सनावां, रोज मैं तैनूं हाल सनावां। ओ तूं ते देना ए रोज भला, ओ बंसरी बालड़ेआ, तूं ते देना ए रोज भला, ओ बंसरी बालड़ेआ, ओ किते साढ़ी भी गली बल आ, ओ बंसरी बालड़ेआ। ओ इन्हां अखियां दी प्यास बुझा, ओ बंसरी बालड़ेआ। ओ साढ़े हिरदे बिच जोत जगा, ते मुरलियां बालड़े। ओ साढ़े सुत्ते होए भाग जगा, ओ बंसरी बालड़ेआ। ओ साढ़ा चित्त चरणां दे बिच ला, ओ बंसरी बालड़ेआ। ओ अर्जन वांगू लड़ लगा के, अर्जन वांगू लड़ लगा के, ओ वांग सुदामा गले नाल ला के, वांग सुदामा गले नाल ला के। किते सानू भी लाड़ लगा ते बंसरी बालड़े, ओ किते सानू भी लाड़ लगा, ओ बंसरी बालड़े, ओ किते साढ़ी भी गली फेरा पा, ते बंसरी बालड़े, ओ किते साढ़ी भी गली बल आ, ते मुरलियां बालड़ेआ। ओ तेरे प्यार दी भुक्ख वे श्यामा, तेरे प्यार दी भुक्ख वे श्यामा, ओ दे दर्शन मुक जान दुख वे श्यामा, ओ दे दर्शन मुक जान दुख वे श्याम। ओ कुछ सुन कुछ अपनी सना, ते बंसरी जय हो। ओ कुछ सुन कुछ अपनी सना, ते बनसरी बालड़े। ओ किते साढ़ी बी गली बालड़ा ते बनसरी बालड़े। ओ साढ़े सुत्ते होए भाग जगा, ओ बनसरी बालड़ेआ ते मुरलियां बालड़ेआ। बोल बांके बिहारी लाल की जय। चलो जी। अम्मा, तुस रेस्ट करो। एह् लैओ। रेस्ट करो, तुसें बड़े भजन गाई ओड़े इक्कै साह् बिच। अच्छा जी, हून जाने दा टैम होई गेआ साढ़ा, 2-4 मिंट पैह्लें कमेंटें दा रिप्लाई। अच्छा जी, कौन? जय श्री राम, रजनी डिगरा जी। श्रुति शर्मा, हैलो सर, जय माता दी जी, जय माता दी। आंटी जी नमस्कार, नमस्कारम। अंजू देवी, हैलो भैया जी, कैसे हो? सास ठीक आं, तुस सनाओ? कमला देवी, जय माता दी, जय माता दी। सपना शर्मा, हैलो ब्रो, हैलो जी, हैलो। विक्की कुमार, जय राम जी भाई जी, जय राम दी जी भाई। दक्ष चौधरी, जय माता दी, जय माता दी। सॉरी, अज्ज मैं लेट होई गेई। अनुराधा, कोई गल्ल निं जी, कोई गल्ल निं। लेट कुतै निं होई गेदे, मिगी पता तुस मैच दिक्खा दे होने ओ। फ्रेंड फॉरएवर, हाय। अनुराधा, जय। रेनू बाला, राम राम जी, राम राम। Aarti Chaudhary, thank U aunty ji. Aunty ji, thank U. Mummy, पता thank U होंदा केह् ऐ? ओह् उसी आखदे शुक्रिया। मम्मी होरें फिर हिंदी च समझाना पौंदा नी। रिशु शर्मा, हैलो जी भैया जी, क्या हाल है आपके? साढ़ा हाल ठीक ऐ, तुस सनाओ। ओजस शर्मा ब्लॉग, हाय भैया जी, हाय, हाय भ्रावा, हाय। शुक्रिया आंटी जी, स्हेई गल्ल ऐ। शुक्रिया तुं'दा बी बच्चें दा। जाओ, सोवो हून तुस। ओह् बस साढ़ी मर्जी। में मम्मी आखा, "मम्मा, मैं सोवो तो हून, मैं बड़ा थक्की होने तुस।" मम्मी आखे, "साढ़ी मर्जी ऐ, तुस जबरदस्ती सोआलना ते।" अच्छा मम्मा, तुस जेल्लै मर्जी करो, ओल्लै सेई जाएओ। ठीक ऐ। होर कोई भ्राऽ रेही ते निं गेआ कमेंट आह्ला, करी सकदा कमेंट। ते हून में ते दरअसल मैच दिक्खने दी में बी बड़ा शकीन आं नी। गॉड स्मैक, हैलो भ्रावा, हैलो। रिशु शर्मा, गुड नाइट जी, गुड नाइट। भाई, डोगरी सॉन्ग सुनाओ, आंटी जी को बोलो। आंटी होरें डोगरी गै, एह् डोगरी भजन सना दे ते ऐ हे। आरती चौधरी, बाय बाय जी, बाय बाय भैया जी, बाय। चलो फिर हून जाचै ते अगले हफ्ते मिलगे तुं'दे कन्नै, सारें कन्नै शनिवार ते ऐतवार ठीक रातीं 9 बजे। उसले धोड़ी फिर सारें गी जै माता दी ते राम राम। ओके फिर, गुड नाइट सारें गी, जै माता दी ते राम राम।